ଯୁଗ ଆନନ୍ଦରେ କରିଲେ ରାଜୁତି କିନ୍ତୁ ଏ କଳି ଯୁଗଟା ହେଉଛି ମାତ୍ର ମୋହର ବଂଶୀ ରାଜ ସିଂହାସନେ କରିବି ମୁଁ ଏକ ଛତ୍ର ଶାସନ ଦେଶ କୋଟି ଦେବତାଙ୍କୁ ଖଟାଇବି ଶରଣେ ମୋହର କାରଣ ଓ ହେଉଛି ପ୍ରବଳ ପ୍ରତାପୀ ଯୁଗପତି କଳି ତୋର ସେ ସଂକଳ୍ପଟା କେବେ ନହିବ ପୂରଣ ଯିବ ଜୟ ଗୃହରାଜ ଶନି 33 କୋଟି ଦେବତାକୁ ପଦ ତଳେ ଖୁଟାଇବାର ଆଶାଟା କେବେ ନହିବ ସାକାର ସୂର୍ଯ୍ୟ ସୁଦର୍ଶନ କଳି ଏ କଥାଟା କହିବା ପୂର୍ବରୁ ତୋର ମନେ ରଖିବା ଉଚିତ ଓ ହେଉଛି ଯୁଗପତି କଳି ଏ ଯୁଗର ରାଜା ଯୁଗପତି କଳି କଳି ଆଉ ତୁମେ ହେଉଛ ମୋର ଗୋଟାଏ ପ୍ରଜା ରାଜା ହୋଇ ରାଜା ଆଗରେ କିପରି କଥାବାର୍ତ୍ତା କରାଯାଏ ଏ କଥାଟା ତମେ ଶିଖିନ ଶନି କଳି ହଁ କେମିତି ଶିଖିବ ପିତା ଯାହାର ଗୁରୁ ମାତାଙ୍କୁ ହରଣ କରି କଳଙ୍କିତ ବିଶ୍ୱ ଦାନ ତାହାର ପୁତ୍ର ଶିଖିବ କେମିତି ଗ୍ରହରାଜ ଶନି ନ ପାରିଲୁ ଚିହ୍ନି ମୁହିଁ ଯୁଗପତି କଳି মুহি যুগপতি কলি মোর সঙ্গে যুক্তি করি মন্দমতি মোর সঙ্গে যুক্তি করি মন্দমতি বিপত্তি হুয়া না କଳି ଏ ବିଶ୍ୱ ସମାଜ ଦେଖିବ ଆଜି ଏ ଗ୍ରହରାଜ ଶନି କିପରି ହତ୍ୟା କରୁଛି ଏ ଯୁଗପତି କଳିକୁ ଦଣ୍ଡେ ଅପେକ୍ଷା କର ନିବୋଧ ତୋଠାରୁ ନେବି ପ୍ରତିଶୋଧ ଦଣ୍ଡେ ଅପେକ୍ଷା କର ନିବୋଧ ଅପେକ୍ଷା କର ନିବୋଧ ତୋଠାରୁ ନେବି ପ୍ରତିଶୋଧ
দেবতাଙ୍କୁ ଅଚାରୁ ବିରୁଦ୍ଧ ତୋର କପାଳ ହେ ପରେ ମନ୍ଦ ସର୍ବସମ୍ମୁଖ ହେବୁ ବଧ ଦଣ୍ଡେ ଅପେକ୍ଷିତ ରଣିବୋଧ পারু চিহ্নে ছিঁড়ে গেল প্রতি হিংসা বলি পারু চিহ্নে ছিঁড়ে গেল প্রতি হিংসা বলি ଆଗକୁ କାଢିବାକୁ ଚେଷ୍ଟା କଲେ ତୁମର ସେ ପାଦ ଦୁଇଟା କଲେ ମୁଁ ବାଧ୍ୟ ହେବି ଯୁଗପତି କଲେ ଭୋଳାନାଥ ଭୋଳାନାଥ ଶିବ ଯାହାର ଇଙ୍ଗିତରେ ସ୍ତମ୍ଭଭୂତ ହୁଏ ଏ ଶଶାକାର ଧରା ପ୍ରଭୁ ଏଠାରେ କାହିଁକି ଲଙ୍ଗଳ ଚଟିଆ ନିଶାଖିଆ ମହାଦେବ ଏଠାରେ କାହିଁକି ଆସିଛି ଯୁଗପତି କଳି ଦାନବର ଅହଙ୍କାର ନେଇ ତୁମେ କରୁଛ ଦେବତାଙ୍କ ନେତା ତେଣୁ କମ୍ପନ ହୋଇଲେ ମୋର କଳାସ ସିଂହାସନ ତୁମର ଗର୍ବ ତମକୁ ମାଟିରେ ମିଶାଇ ଦେବା ପାଇଁ ଛୁଟି ଆସିଛି ଭୋଳାନାଥ ଶିବ ନାଇଁ ଲଙ୍ଗଳ ଚଟିଆ ମହାଦେବ ନାଇଁ ଜୀବନ ପ୍ରତି ମମତା ଅଛି ତ ଭଲରେ ଭଲରେ କହୁଛି ଚୁପଚାପ ସ୍ଥାନ ପରିତ୍ୟାଗ କରି ଚାଲିଯାଅ ତା ନହେଲେ ଏ ଗ୍ରହରାଜ ଶନି ସହିତ ତୁମକୁ ମଧ୍ୟ ମୁଁ ଆଜି ହତ୍ୟା କରିବାକୁ ବାଧ୍ୟ ହେବି ବାଧ୍ୟ ଶନି ଅଟେ ଶିଷ୍ୟ ମୋର ଜାଣନ୍ତି ବିଶ୍ୱ ଏ ଭୋଳାନାଥ ଶିବ ଥାଉ ଥାଉ ଶନିକୁ ସ୍ପର୍ଶ କରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କଲେ ତ୍ରିଶୂଳରେ ଫଳ ଫଳ କରି ବକ୍ଷ ଫୋପାଡ଼ିବି ତୋତେ ଚମର ଭୁବନେ ଫୋପାଡ଼ିବି ତୋତେ ଚମର ଭୁବନେ ମୋହି ମହାକାଳ ନ ଜାଣୁ ବାଚଳ ମୃତ୍ୟୁଞ୍ଜୟୀ ମହାଦେବ ମୋହି ମହାକାଳ ନ ଜାଣୁ ବାଚଳ ମୃତ୍ୟୁଞ୍ଜୟୀ ମହାଦେବ নয়ন লিভিব তোর পকি বুটি পরাভব বৃথা কটাক্ষ করি মরণকু নেউছু আদরি বৃথা কটাক্ষ করি শনি মোর শিষ্য জানতি এ বিশ্ব নবগ্রহ মতে শ্রেষ্ঠ প্রভু পরে বর হইব বাচর নিজকু করিলু নষ্ট দুষ্টপণ আচরি শনি সঙ্গতে হেবু কি শরীরে দুষ্টপণ আচরি যুগপতি বলি নেত্র করি নালি ন মানিলু চরাচর
ଯୁଗପତି ବୋଲି ନେତ କରିନାଲି ନ ମାନିଲୁ ଚରାଚର মধুজটি শুলে বস্তা কাটি বিকিবি মহাসাগর রহি পণ্ডিত জন পছি দেখা তু কহে তু মনরে রহি পণ্ডিত জন নাই লঙ্গল চটিয়া মহাদেব নাই যুগপতি ओ माता जी तुम्हारा शक्ति को यही तरह करीबी परीक्षा ओहो करीबी परीक्षा प्रभु आपने कौन कर प्रभु जानी शुणिए सुंदर सृष्टि को ध्वंस कर नारायण नारायण देवर्षि ध्वंस हो जाऊ देवर्षि जन शून्य हो जाऊ स्वर्ग मर्त्य पाताल भुवन प्रभु किंतु कहीं प्रभु ए निरीह प्राणी मैंने तुम की दोष कर प्रभु नारायण नारायण नहीं देवर्षि नहीं दोष कहार नुहे देवर्षि देव दोष हेउछि ए जुगपति कलिर मने मने करिछि संकल्प 33 कोटी देवता को खटाइबो तहर चरणे नाही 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 जीवता ए ग्रहराज शनि कलिर स्वप्न कबे नहिबो साकार ए सूर्य सुत शनि ए कली ताहले तू आगे निश्चय मारिबु शनि तू आगे निश्चय मारिबु मो आज तू माना है धर्मानंदना जुगारा जाना ध्वंसन कर विधान मन मन आहे धर्मानंदना जुगारा जाना ध्वंसन कर विधान बाबू रे ध्वंसन कर विधान हेले तुम्हें काली छुट्टी दी बदली हेले तुम्हें काली छुट्टी दी बदली प्राणी होई बे उछना बाबू ध्वंसन कर विधान बाबू रे ध्वंसन कर विधान कांदिला धरणी आहे सुळ पाणी नेत्रु छराई बारी हृदय हे लागिलारी मन जाने बसी पहुँचली आसी छाड़ी बैकुंठ पुरी प्रभु कथा मोर जाए दूरी देवाको संसार आछि कृष्ण देवाको संसार आछि कृष्ण सनको हमर मान ध्वंसन कर विधान बाबू रे ध्वंसन कर विधान
करी समरण जगत घोष जगती राजनीति संगे घनी प्रजागण रहु तुम्हारा जपन कहई सुमन विभु पद ध्यान कहई सुमन विभु पद ध्यान संकट है मुक्तन दर्शन कर विधान बाबू रे दर्शन कर विधान केवल तुम्हारी पाई आज जुगपति पाई गले रक्षा रहिले समग्र जन समाज देखिता ए भोलानाथ शिवर शक्तिटा केड़े भयंकर हाँ हाँ केड़े भयंकर आसुची जुगपति कली आसुथिबो सर्प परे मारे रखिथिबो अन्य को आंगुठी देखाइबा पूर्वरु निज आड़ को तेली गोटी आंगुठी प्रश्न करि हाँ हाँ प्रश्न करि थाए सर्प परे मारे रखिथिबो मो हेउछि देव देव महादेव महाकाल शिव ठिया हुओ जुगपति कली ए कथाटा मन रखिथिबु कली मो हेउछि ग्रहराज शनि नारायण नारायण से दिनटा हेब तोहर शेष दिन ना थिबो मांस ना बचिबो पैसा जुगपति कली नारायण नारायण सत्य धर्म न्यायकुमो नदी आश्रय करे जे अन्याय अधर्म अत्याचार नारायण नारायण ता ऊपर थाए मोर शुभ आशीर्वाद जे सत्य धर्म न्याय रे चली थाए पथ मो तको चपी थाए तड़कु नारायण नारायण कारण मो हेउछि प्रबल प्रतापी महाकाल कराल कली नारायण नारायण श्रीमन नारायण मु मध्य कलिया नारद कली नथिबा स्थान कली सृष्टि करी शून्य रही मजा मारी थाए नारायण नारायण ए हेउछि ठीक उपयुक्त समय आउ काल विलंब न करी अति शीघ्र जाई ग्रहराज शनि एवं कली मध्य पशि पहुँचाइबे कलीर बीणा को तापरे वैकुंठपुर विष्णु जशवंतपुर ब्रह्मा आउ कैलास तेजी आसबे भोला शंकर तीन ठाकुरंकर अपूर्व मिलन देखी नेत्र को मोर करी पवित्र कहीं नाम परा मोर कलिया नारद मुहि कलिया नारद मुनि मते के करी परिबा मुहि कलिया
सम्मान चंदन मोरा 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 दोष के ही